जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर ला देखबो विस्तार ले। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल अपन रायगढ़ प्रवास के दौरान 1000 करोड़ ले ज्यादा के विकास कार्य मन के लोकार्पण अउ शिलान्यास करिस। संगे संग सरिया अउ छाल ला नवा तहसील बनाए के घोषणा घलो करिस। रायगढ़ के मिनी स्टेडियम म विशाल जनसभा ला संबोधित करत मुख्यमंत्री ह रायगढ़ के विकास बर योगदान देवइया नेता मन ला याद करत स्वर्गीय नंद कुमार पटेल के शहादत अउ ओकर योगदान ला घलो याद करिस। मुख्यमंत्री बघेल ह विधायक मन के कई मांग ल पूरा करे के घोषणा करिस। एकर संगे संग कई जन कल्याणकारी योजना मन के तहत हितग्राही मन ल चेक वितरण अउ स्टॉल मन के अवलोकन करिस। सीएम संग प्रभारी रविंद्र चौबे, उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल, जिला के सब्बो विधायक, जिला पंचायत अध्यक्ष अउ महापौर घलो रहे। लगभग 1100 करोड़ के शिलान्यास अउ लोकार्पण के कार्यक्रम संपन्न होइस। ये बहुत बड़े राशि। अभी हमन ह जशपुर गे रहेन, त उहाँ 700 करोड़ के भूमि पूजन करेन। कहत रहिस हे, छाल ल तहसील बनाना हे, ओकरो घोषणा मैं करत हूँ। हमर प्रकाश नायक जी भी कुछ कहाँ के मांग करे तहसील के, सरिया के तहसील के मांग करे, ओकरो घोषणा मैं करत हूँ। अउ अभी उमेश एक्के ठक मांग करे हे, ओवरब्रिज बनना चाहिए खरसिया में, वो घोषणा करत हूँ। अउ हमर चक्रधर जी भी दू तीन ठक सड़क के मांग करे हे, सब ल मैं स्वीकृत करके ले आए। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कार्यक्रम बहुत कुछ खासियत लिए रहिस हे। खासियत एकर खातिर नहीं कि 1146 करोड़ के सौगात दिए गिस, बल्कि एकर खातिर कि रायगढ़ के मंच में रायगढ़ जिला के सबो विधायक मन ला पहले बार मंच में अपन बात रखे के मौका दिए गिस। संगे संग सबसे बड़ी खासियत ये रहिस हे कि मंच में जतक भी जनप्रतिनिधि मन अपन संबोधन दिन हे, सबो पहली बार छत्तीसगढ़ी में ही भाषण दिन हे। एकर से ये बात साबित होत हे कि यह सरकार छत्तीसगढ़िया सरकार हे। ये बात ला जन जन तक पहुंचाए में भूपेश बघेल अउ मंत्रिमंडल अउ जनप्रतिनिधि मन सफल रहिन हे। न्यूज़ 36 बर मोहन नायक।